ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आइज हमरे रावरे मन के गांगपुर मिशन के चौथा पारिस झुनमुर पारिस के स्थापना के बारे बताए जात है। और जेसुइट परिया में, जेसुइट मन के समय में ई बांग्ला केसरामाल से भाग करल गलक। तो हमार बीच में ब्रदर विनय हैं, एखन सवाल करबाएं और मैं ओकर उत्तर के आधार में इतिहास के आज बताब। झुनमुर पारिस के शुरुआत और ओकर इतिहास के बारे में हमरे के कुछ जानकारी दो। रहुरे के कहे के अनुसार चाहे सवाल अनुसार बांग्ला के इतिहास जाने जरूरी है और ये झुनमुर कैसन शुरू होलक, ई गोट बहुत इंटरेस्टिंग भी है और जाने लगिन बेसिक है। तो जेखन कैथोलिक मन के संख्या केसरामल बांग्ला में बढ़ गेलक और मिशनरी मन के बहुत दूर दूर तक जाए खात रहलक और उत्तर भाग में साख नदी आहे, एखन भी आहे और सेबरा भी रहलक, तो साख नदी के चलते आदि मन के हिने केसरामल बाटे आवे के लगिन असुविधा होलक। जैसन बाढ़ बाढ़ परब होलक, जुलाई 26 तारीख आज मन के परब दिन में, ओकर पछे जुलाई 31 तारीख संत इग्नासियस के परब दिन में, जे गोट की जेसुइट फादर मन के परब दिन हिके, और अगस्त 15 मरिया उठन परब लगिन भी आदि मन के केसरामल आवेक जखन नदी मन भरल रहलक, आवेक असुविधा होत रहलक। और स्कूलिया मन के भी उ अंचल से सांक नदी पार होए के आवे के लगिन मुश्किल लगत रहलक। से कारण से मिशनरी मन के सोच रहलक कि केसरामाल के उत्तर भाग में गोटेक नया बंगला शुरू करे। और उमन शुरू में सोचत रहला कौन जगह में करब। सोच रहलक रायपुरा में, चाहे दुमकी में, चाहे अमको सिमको में, चाहे दालकी में, लेकिन उमन तय कर लाए झुनमुर में करे लगिन, कारण कि झुनमुर तनिक बीच लिखे होलक और रायपुरा जे पुराना नाम है के बिरत्रापुर के, वो पूरे किनारे हो गलक, उन्हें झारखंड बॉर्डर। से कारण से मन तय कर लाए झुनमुर में बांग्ला शुरू करे लगिन। और जैसे मैं बता लूँ, पहला कारण है कि नदी के चलते आदि मन के गोटेक सुविधा देख लगिन और मिशनरी मन के भी आना जाना लगिन सुविधा लगिन। ये पहला कारण होलक। दूसरा कारण होलक साख नदी के उत्तर बटे, यानी साख नदी के उपहटी, उपहटा कहब, उपखी झारबेड़ा, रायपुरा और उन्हें हाथीबाड़ी, ये सब खदान मन शुरू होलक वह आसपास में। और खदान के जीवन के शैली ऐसन होलक कि आदिमान ठिन पैसा कौड़ी अलग, तो आदिमान अपन मूल धर्म चाहे मूल संस्कृति के भुलाए जाए के तनिक रिज रांग में, एखन के समय में कहिला हमरे लग्जरियस लाइफ, वह लेखे में उमन तनी गेलाएँ और नैतिकता के जीवन के उमन उतना ध्यान नहीं दिलाएँ। से लगिन मिशनरी मान के गोटे सोच अलग कि मन के जल्दी से माने मिशन बटे लानले इमान अपन जीवन के सुधरा पाएँ। तो यह दुई ठू कारण से वही जगह के चुनाए। जब अभी झुनमुर गांव में जीएल मंडली आगे से उमन शुरू कर रहा और आदिमान जीएल मंडली के रहला, लेकिन हमरे देखा इतिहास के तौर से होले ये लेके आहे दुई ठू कारण लेके ईमान मिश्रण ईमान ई जगह के शुरू कर ले। तो जमीन के बारे में रौरे के कोनो सवाल है पूछे के एखन? हले जेखन झुनमुर पारिस के स्थापना करे खोजलाए, सेखन फादर मन कैसन जमीन पालाए? हाँ, असल तो जमीन गोटे बहुत ज़रूरी बात है कि और मिशनरी मन के गंगपुर में जमीन किने कठिन भी होलक। हमरे देखा थी सभे जगह में कठिन होलक, लेकिन हियाँ इस समय में। जेखन इमन झुनमुन में खोले लगिन मन विचार कर लें, तो राजा बट से उतना सहयोग नहीं मिलक, लेकिन उमन के चाहे जे देवान रहलक, जेमन की विदेशी रहलन प्राय, उमन मिशनरी मन के सहयोग करलें। सेकर से 1925 ईस्वी में झुनमुर के लगिन देवान के मध्यस्थ से कहा, उकर जरिए से मिशन काम लगिन, विशेष करके स्कूल और दूसरा उन्नति मूलक काम लगिन देवान के जरिए से हुआ मन जमीन किनलाए। ऐसे हमरे इतिहास पुस्तक में पढ़े पड़ेला। हले झुनमुर पारिश केर फाउंडिंग फादर की हर है? इतिहास पुस्तक में लिखा है फादर पाउलुस लालेमांड। उगोट बहुत कहा जोशीला होए के, बहुत कर्मठ होए के आदिमान लगिन काम कर लाए। और ई फादर शुरू में फादर हेनरी फ्लोर, जे उस समय में गांगपुर के सुपीरियर रहलाए, उ सुपीरियर संगे मिल के योजना मान कर लाए और कैसन कदम मान लेके सब के मन प्लान कर लाए और यह संस्थापक हिसाब से इकर नाम तो लिखल जाए। जरूर दूसरा फादर मन भी रहलाए, जैसे और एक जन लिवेंस रहलक और एक जन फादर जेके पीरेट कहिला और दूसरा मन भी रहलाए, लेकिन ई फादर पाउलुस लालेमान के बगरा योगदान रहलक शुरू बेरा। तले ई फादर हियाँ काम करके गैबरा में ट्रांसफर है रहला है, लेकिन पाछे के और लानल गलक। सकर से ई फादर दूसरी बेर जे खन आल खने बहुत अच्छा परिस के बारे जन हलें और बहुत अच्छा से काम कर और उकर समय में है जे एखन पक्का हिसाब से बड़का जगह देखिला गोट बनाल गलक। तो जमीन के यानी मिशनरी मन के बारे एखन मैं उतना कहे पारत हूँ। हले फादर, हाँ। मिशनरी मन के कदम, विशेष करके घर बनाए में उमना का योगदान रहे? मिशनरी मन कैसन घर बना के आदि मन के सुविधा देबाएँ और अपन लगन में कुछ सुविधा हुई, इके देखात रहला है। तो सबसे पहले जैसे इतिहास पुस्तक में लिखल है, मन स्कूल घर के बनाला है। स्कूल माध्यम से शिक्षा दे के आदि मन के तनिक उठाए के लगिन मन के सोच रहला, तो स्कूल मन के बनाला है। उकर पछे हमरे देखिला फादर मन के रह के बांग्ला, कारण कि मन के भी सुविधा होके चाहिए। और उकर पछे एकला हमरे देखिला गिरजाघर के बनाला है। और गिरजाघर तो शुरू में है पक्का नहीं बनाना है, आगे माटी के घर बनाला है, लेकिन लंबा से और खपरा घर, खपरा छाई रहलक, तो ये लेके बनाला है से बड़ा के आदमी मन के सुविधा लगिन। तो इसने भाग भाग करके घर मन के बनाला है और मिशन काम के मन आगे बढ़ाते गए। इतना हमरे जानीला। और उमनक मिशन में ऐसन का नया चीज मन हमरे मन पावे के पड़ेला? हाँ, मिशन काम तो मन बढ़ाते गए, आदि मन के धार्मिक शिक्षा दिलाए और साधारण शिक्षा भी दिलाए। उकर साथ साथ में झुनमुन में और गोटे देखिला मिशनरी मन के काम करे के समय में शुरू भाग में झुनमुन में गोटे के लुगा बुने के ट्रेनिंग स्कूल खोलल जा रहलक। लुगा बुने, हमरे एखन कहते अंग्रेजी में वेभर्स ट्रेनिंग। तो लुगा बुने के ट्रेनिंग खोलल जा रहलक और युवक मन चाहे छौड़ा मन हुआ जात रहला और ट्रेनिंग पावत रहला। और लिखल जाए इतिहास में कि एक जन मास्टर चाहे जे ट्रेनिंग कर रहलक, उ इकर में अगुवाई करलक और हुआ के भाई मन सहयोग करल और मन 5 रुपया फीस दे के एडमिशन लेकत रहल और सीखत रहल और लुगा बुने के जे कला है चाहे तरीका है और इकर से आदि मन के भी भले होत रहलक और मन भी इकर से कमाए पड़त रहल। तो इसने देखा भले ही गोटे दूसरा बांग्ला लेल नहीं रहलक से समय में, लेकिन झुनमुर बांग्ला में यही चीज़ तो गोटे रहलक जे गोट कहा अलग ढंग से करल गलक और इकर में मिशनरी मान उतना खर्चा नहीं कर लें, लेकिन भाई मान के अगुवाई से हैं, भाई मान के सहयोग से हैं ये स्कूल ठू आगे बढ़लक और ढेर मन उस समय में इके सीख के अपन जीवन के आगे बढ़े के लगिन उमन उपाय मन खोजलाएँ। ये हमरे। जानकारी पबिला। हमरे एखन देखली का लेखे फादर मन आनलाए और गिरजा मन के स्थापना करलाए और का का काम मन करलाए। और एखन हमरे मोय जाने के चाहो ना कि सिस्टर मन का लेखे आलाए और हुआ रहलाए और अपन मिशन काम के शुरू करलाए। हाँ, ये सवाल जो पूछा थी, ठीक बात है के, लेकिन ऐसे लिखा ला जा है, चाहे ऐसे हमरे पाविला कि फादर पाउलुस लालेमांड सांताना सिस्टर मन के यहाँ लाने के लगिन कोशिश में रहला है, लेकिन बिशप स्वामी और मन के समाज बाट से इगोट होएक नहीं पारलक। और उकर पाछे पाछे इतना कि उकर पाछे जे उस समय में डॉटर्स ऑफ the cross समाज के सिस्टर रहला है, तो उमन के लगन भी गोटे आवे के और रहे के और मिशन काम ई सब के प्लान होलक। लेकिन ऐसन होलक कि जेसुइट मन के राहत भइर झुनमुर पारिस में, झुनमुर बांग्ला में सिस्टर मन आवे के मौका नहीं पाले। से कारण से मन के राहत भई, यानी स्वाधीनता के समय तक सिस्टर मन यहाँ नहीं आला। लेकिन मिशनरी मन है, भाई मन के सहयोग से, मास्टर और प्रचारक और प्रचारिन मन के सहयोग से मिशन काम के आगे बढ़ाला है। और गोटे बात मैं यहाँ जोड़ दे खोजात हूँ, ई जे होलक ई यहाँ के मिशन काम मन 1926 के धरल जाएला मिशन स्थापना। तो ई मिशन के खड़ा करे के लगिन, चाहे मिशन के आगे बढ़ावा दे के लगिन, फादर हेनरी फ्लोर जे सुपीरियर रहले हैं, बहुत सहयोग कर रहे हैं। पैसा कौड़ी के हिसाब से केसरामाल में जे चीज़ खर्चा होतक, आधा खर्चा उके हियाँ झुनमुन में लगल है। और से कारण से घर बनाए कोनो प्रोजेक्ट हिसाब से कि कोनो हिसाब से ऐसे करे में इमन के सहयोग कर लें और इमन आगे बढ़ते गए, कारण कि ई समय रहला पहला महालड़ाई के पाछे और मिश्रण इमन ठिन पैसा कौड़ी के अभाव रहलक। लेकिन इमन आदमी मन के भलाई लगिन कदम लगलाएँ और कठिनाई के बावजूद भी इमन आगे बढ़ते गए और ई फादर के अगुवाई से ऐसे मिशन काम में आगे बढ़ते गलक। इतना हमरे कौन हमरे कहे के परिला। मिशनरी मन केर काम उदाम केर देखल पाछे हमरे मन के रौरे उठिना विश्वासी मन केर जीवन केर बारे में कुछ बताओ। मिशनरी मन के काम के सफलता हमरे देखे के परिला। जे भाई बहिन मान हमन कतरी धर्म में आला है, उमन के बीच में बहुत कहा एकता रहलक, उमन मिलजुल के करत रहला है कोनो काम के भी। और ईमान में धर्म के जे कहा मूल बात मन रहला के मन धारे के पड़ला, यानी विश्वास के जीवन में मन मजबूत होला। और ई ख्रिस्तान समुदाय जे होलक, एगो बहुत शांति प्रिय कहा, हिंदी में कहिला शांति प्रिय, शांति ऐसन। तो उमन के बीच में एक रकम से नया जोश और नया सोच लेके उमन मिशनरी मन संगे सहयोग कर लाए और हमने देखिला ईमन खुशी होला, कारण कि सांख नदी के पार करे नहीं पड़लक और अपन मन ठिन मिशनरी मन बंगला बना लाए। से कारण से ये आसपास के आदमी मन हमरे जे कहा थे एखन सांख नदी के उत्तरी भाग और ई अंचल के आदमी मन में गोटे नया खुशी के लहर फैल गेलक। और हमरे जैसे एखन तक ले भी आहे मित्रापुर खादान जे आहे, वो समय में है शुरू होलक और उकर प्रभाव से भी आदमी मन कुछ जिए के लगिन मन पैसा कमाए के पड़ल। तो से लेके मिशनरी मन के रावल से शिक्षा में भी और कोनो दवाई बीरो के क्षेत्र में भी और इसने सामाजिक काम हिसाब से हमरे आदमी मन के बीच में गोटे बहुत अच्छा चीज़ के हमरे देखे के पड़ीला। खाली के मैं कहत हूँ कि हमार कैथोलिक मिशनरी बनाला है, लेकिन ओकर आगे से झुनमुर मंडली में, झुनमुर गांव में जीएल मन के गोटे बार गिरजाघर रहलक और हुआ भी काफ़ी संख्या में जीएल मन रहला है। लेकिन कोनो ऐसे तनाव के बात नहीं होलक, कारण कि अपन अपन हिसाब से मन धर्म प्रचार करते गए हैं। और हमरे मन सुनीला भी कि जीएल मन भी कोई कोई चीज़ के मन बहुत मने सकत लगत रहला है, जैसे नाश्ता पानी के व्यवहार मन के बीच में नहीं रहलक। और कोई के ऐसन रहलक जेके हमार कैथलिक मन भी पछे के अनुकरण करलें और इसने अच्छा दिशा में चाहे अच्छा कदम लेके मन चले के कोशिश करलें। तो इतना कुन मैं ख्रिस्तिया भाई बहन मन के बारे कहे के पारबो। राउरे के सो उत्तर लगिन बहुत बहुत धन्यवाद।